में लाशा रहे ना कि ओकर लइका होइत ना त कतना ले हमनी के नाच बाजा कुल क के सोहर और गइती जाए त फेन साला लइकिए हो गेल एकदम जाना त कि ना ओकर किस्मतिए मुहे भगवान लिखल रहन जन कर तब करी उहे न पाई का हमनी के भगवान एक आले दूगो लइका दे दे ना ओके का हो का अरे हॉस्पिटल गइला नहीं दिमाग खराब हो हम तो ये सोचत नहीं ना कि बाबूजी जनियो ना त 4 गोड़े ऊपर औरी कूदी हम फिर लड़की भइल बिया लड़का हो फिर होखे के बा तो जौन कर्तव्य करियन उहे ना उठैहन किस्मत में उनकर लइका बाटे नइखे हमनी के कतनो सोचत जे मन के लाल सब मन ही में रह जाई ना होई के होली के बियाह शादी करी बड़ा एगो पले दूगो लड़की हो गइल ना दूगो भाई तीसर की भइल बिया चौथी होखे वाली बिया ये भूला तो तू करे का भइलिए और का भइल फेन त लड़की और मार दिया ला बड़े से का पूछ सक तू लड़की तो बिया फिर का कइल जा ओकरा पेटवा में हां आ मत दे घर ओकरा देखू ओकरा के आ मत दे नहीं ना जल्दी मार मत में चली जा हमारा लड़का चाहिए नाती चाहिए रे तो हमनी के का करी जा लड़की होते तो ए बाबूजी जौन मन कर लालसा बा ना तार मने में रह जाई बताओ हम का सोचला नहीं कि बेटिए खेलाई हम सही बात है सोचल सपना पूरा ना होला को आ ना होई होई बोला करी बस लड़की कहां भी है तू कहां भी बैठे बिया कहाँ भी है कहाँ मुंह बिचका के चौकी पर बैठल भी है हमारा लड़की ना किचका के हमारा लड़की ना चाहिए हमारा ना जाए ना गोड़ के पेटवा में डाल दे लइका जौन पीसब तौने ना घर में घुसे ना दे ए मजा मत घुसे दी देखो बेटिया हम घर में घुसे ना दे ओकरा जाए आओ बच्चे आओ सब केहू देख के लड़कियन के घिना था हमारी हम कहाँ फेंके भगवान से अब केहू पेटवा में ना गड़ के डाली भगवानो निर्दयी हवे नतिया एकर मौगतिया जब जाना था कि हमारी घर का आदमी ऐसन बाटे तो के एगो औलाद ना दे देबे के चाहे सोना निया हे भगवान हाँ अब सोना ने कहाँ पैबू चानिया ने न पैबू जौन करबू तौने न पैबू हे दीदी ऐसे काहे कहता नहीं जी देखा तनी कि लड़के देखो 2.5 दिन हो गइल हम हर दिन का गइल जैसन करबू ओसन करबू सोना ने पहले रह तू केहू किस्मत हाथ में लेके नहीं के रखले जी कहे के ना चाहिए केवन ठीक बा कि वो उहे रोटी आप पहू के मिली हमार त लड़की भरे धरती पर मुन देखी हमार त लड़की भरे तो तम मुंह कर खिला गा जाती हमार त दुगो बेटा बा बेटा ए तू को हीरो मत ये बतिया मत कहीं जे कर लड़की भाई से उहे जानता है कि हम काट के फेंक दे तो फिर के कही कहां से मने लड़का पैदा करे हैं सब तो लड़का पैदा कर तो सुंदर सुंदर ना करी कन से वो लंगड़ो लूज पैदा होला तो के आदमी अरे ये होइले ले कोई ना 4 5 5 हो गए ना सब के कहां ले तना तिल का एक तो करिया ऐसा ही पैदा कइले बिया तो शादियो बियाह ना चाहिए शादियो बियाह ना करे तो पूछबो त ना करियो सब ए बुच्ची सब कहते यार मत करे जाने जाने ना बदलते लड़की हमारे तना अरसा हो गई देख सुन ए चुप रहो देख सुन कि ये जो लड़की ले आ ले के यहाँ से घर से निकल जाओ अपन अगर इज्जत चाहत हो भी तो हम करे हाँ बाबूजी ई क्या सुनत है रे जो हमारा घर में भाग चले ये बाबूजी हां हमारा काम नहीं करता रे भागो हमारा सुंदर लेके 4 गो औलाद जाए हमारा काम नहीं कर भाग जो जरे उठ रे हम हमारा देखी काम नहीं कर भाग रे तू भाग मुंह आज भी तो मुंह छोड़े ये भाग रे हमारा काम नहीं कर इतनी नार से भइल बा सामान लाई दिया देखा जरे हमारा इतनी नार से भइल बा सामान अरे पुरानी के ले जाके आप पानी में फेंक देनी भाग दे हमारा काम नहीं भाग सुने ना हमारे गहू का बार लेकर हमारा लड़की नहीं चाहिए हमारा लड़का चाहिए रे हाँ हाय देख लो
हां धोत के कहां गई तोर लइका हमर सुगर लागल जाय दूगो नाती रह गला से ना हाँ। चल गइल ना आय चल जाय दी फेन बिया दूसरा हो एगो हम मार्केट बनाने तोर लइका बा के ले ली ए बाबूजी अब हो गइल आप तू चलो हुआ जाए तो ओकरा काम में जे काट के फेंक दे अरे वो नहीं इंसान का लाइक होय ना तो घर से निकल गए तो केने मर निकल गइल बिया घर से चली। शांति बना के बैठ चलिए चली बहुत खराब ये तो ना हमर लाइक है सब बोल बड़ी तो हे भगवान बड़ा निर्दयी बड़ा हां ये न दिन देखावला की चक्कर में रहला हो हां अपन हम कहां लेके जाई ओइ न तो बुढ़ो को तो के घर में लात मार डाली कुल्हानी के लिए जाके फेंक देता नहीं पानी में बहा के मर हर जाता नहीं अपन डूब डूब के मर जाइम न इतने हम विपत में पड़ गइल बानी कि का बता मर्दा के तो सोचे के चाहिए हां ओकर मौगती या ओ बछावना नहीं टिल्ली छाना नहीं पैदा कइले बटे कि घर में हमर कदर नहीं की चलो सारा कुलानी के बिटोर ले चलो सब रोज का बाड़ी तू हैं सुन जो बुच्चे के बोल की आवे आओ से काम में कतर दास तनी के घर में जगह नहीं के चलो सब चल ले तू होनिया के अकेले चल जा हमर सोना नहीं लेकिन काहे में मारा तनु से मारा जा हम ले जाके मर हो जाता नहीं ना चल ले बेटी चल इनके घर में लात ना डाले के कोपो थूक की जाता नहीं हम कबू ना आयो अपन टिली छौना लेके चलो सब